سنڌ سميت سڄي ملڪ ۾ سياري جو مند شروع ٿيندي ئي گرم ڪپڙا خريد ڪرڻ وارو عمل شروع ٿي وڃي ٿو. سنڌ جي راڄڌني ڪراچي جي لنڊا بازار ۽ لائيٽ هائوس ۾ اهي غريب ۽ سفيد پوش شهري جيڪي مهانگائي سبب وڏين مارڪيٽن ۽ خريداري نٿا ڪري سگهن، اهي گرم ڪپڙا خريد ڪرڻ لاء لائيٽ هائوس ۽ لنڊا بازار ۾ مارڪيٽن جو رخ ڪن ٿا. سنڌ ٽي وي نيوز سان ڳالهائيندي شهرين توڙي دڪاندارن جو چوڻ هو ته 3 سال اڳ جيڪا خريداري هئي 100% ڪندا هئا مهانگائي جي ڪري هاڻي اها خريداري 50% ڪن ٿا. 100% कोटे बिकता था अभी 50% बिक रहे, समझ आ गया। माने ये लोग आवाम परेशान बहुत है। खरीद नहीं सकते। कोट जो 100 रुपये का मिल रहा था अब वो कोट 500 रुपये का, 700 रुपये का। हाथ रखो तो कोई हाथ उठाने के लिए तैयार नहीं है। कोई 50 रुपये भी तो कम तो क्या, हम क्या कैसे खरीदे, क्या खरीदे हम, अपना करें या फिर महंगाई के दौर में क्या ले सकते हैं, कोई चीज़ नहीं ले। महंगाई तो डबल हो गई है, बाकी इनको कुछ करना चाहिए गवर्नमेंट को कि गरीब आवाम के लिए कोई बेहतरी करें। 50 रुपये वाला चीज़ जो है ना 250 रुपये का हो गया, 500 वाला चीज़ 1500 का हो गया, बहुत महंगाई हो गया, लोगों को बहुत बहुत परेशानी है इससे। अब गरीब आदमी क्या करेगा, इसके बारे में कुछ रहम करो आवाम के ऊपर, आवाम बहुत परेशान हो रहे। शहरियुनि जो चवणु आहे त जेके बूट, कपिड़ा ऐं कोट 100 रुपये में वठंदा हुआ, हाणे साॻियूं शयूं 1000 रुपये खां घटि नथियूं मिलनि। माण्हुनि जो चवणु आहे त हूअं त महांगाई तमामु जाम आहे, पर सर्दियुनि जी शयुनि में बि महांगाई थी वई आहे। कैमरामैन असलान अहमद सां गॾु Waheed Mangrio, Sindh TV news, Karachi.